तो जय धर्मे। तो इन्ना सचमुच खरकी बालाटोली पद्दा की धरती नू जो पोस्ट पड़री किसको, थाना किसको, जिला लोहरदगा, झारखंड की धरती नू धर्मे अरा करम बाबासिन सारना एड़पा शाखा नंबर 2 बना लगी रई। शाखा नंबर 1 रहचा रई से कमले लोहरदगा की धरती नू रई और इन्ना ई जो सारना एड़पा बना लगी रई, ईद शाखा नंबर 2 बना लगी रई और अक्कुन बढ़िया से एम होरमम दव ले से आशीर्वाद नेओम की। जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही सुखद संदेश नम्है समाज ता आलर इन्ना धर्म अम्बा अम्बा नन्ना नन्ना धर्म तरा चइल केरर। मतलब नाम पूरा का पूरा नम्है समाज धर्म के मामला नू एकदम खोखला मंजकी केरकी रई। अदिन हूँ इन्ना ठीक नना गे रोहतासगढ़ करम ओलिन ती जो आशीर्वाद ख़क्खरा, आ आशीर्वाद ख़क्खरका चीजन नू इन्ना एम पद्दा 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 नू काला काला खट्टा लक्कर रअदम और तेंगा लक्कर रअदम, समझा लक्कर रअदम। इन्ना खरकी बालाटोली पद्दा की धरती नू धर्मे अरा करम बाबासिन सारना एड़पा शाखा नंबर 2 इन्ना इजता लक्कर रअदम। शिव बाबास एड़पा नू, आस शिव बाबास हिकदस, हाँ, और ईर, आ शिव बाबास हिकदस, जय धर्म बाबा, शिव बाबा। जय धर्म। ईस गही बाबास गही एड़पा नुम सारना एड़पा करम बाबासिन इजता लक्की रई और ई आयो के निंग्है एन्दरा नामे का आयो तेंगाय? जगैन। जगैन। तो एन धर्मेस सारना एड़पा गही शाखा नंबर 1 गही जो धर्म आयो रई, अदिन बओन को थोड़ा सा नीन संदेश चिआ। खरकी बालाटोली धरती नू बरचका नम्है धर्म गुरु चितरंजन बाबास और जो पद्दा ता आयो बाबा भाई बहिन हेद्दे गेच्छा ता बरचका रअनर होरमारिन एंग्है सांसी जतर ले जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना नाम बहुत ही दव लग्गा लगी रई कि इन्ना नाम अपना धर्मन बल्ला लक्कर रहचकम, पर जब से इन्ना नाम रोहतासगढ़ नम्है जो धर्म गुरु चितरंजन बाबास गही संगे केरकम और इन्ना होरमम इन्ना अख़आ लक्कर रअनर कि एम्है धर्म और कर्म एन्दरा हिके। इन्ना नाम दव कुना रोहतासगढ़ नू जो कर्म मुरली रई, अइय्या ती दव कुना इन्ना आशीर्वाद ख़क्खरा कि इन्ना नाम होरमय मनवा ख़द्दर इन्ना धर्म और कर्म नू आगे बढ़रआ। इन्ना आदिवासीर होरमय इन्ना खोखा खोखा मना लक्कर रअदर। इन्ना आगे बढ़रना गही निमा गे जरूरत रई बअर की इन्ना करम बाबा इन्ना चाल चिच्चा औंगेम इन्ना जो नम्है बीच नू धर्म गुरु चितरंजन बाबा रअदस, आस अक्कुन पूरा कोड़ा कोड़ा चारो कोड़ा धर्मेसी सरना एड़पा कमचा और इन्ना जो करम बाबस गही धर्मे अरा करम बाबासिन सरना एड़पा हूँ शुरुआत मंजा केरा। इन्ना हुरमी पद्दा नू करम बाबा गही सरना एड़पा बनो और धर्मेसिन सरना एड़पा बनो कि एम्है समाज, एम्है आदिवासी अपना स्वयं गही धर्मन होरमर अख़ओर और आगे बढ़ओर। तो इन्ना दव कुन होरमा मिलरअर की इन्ना खरकी बालाटोली धरती नू शाखा नंबर 2 करम धर्मे अरा करम बाबासिन सरना एड़पा बनआ लगी रई। ती एन्ने दव कुन आयो बाबा भाई बहिन होरमम दव कुन एन्ने ओन जुट मनोत और अपना धर्म और अपना कर्म नन्ते आगे बढ़ओत। औंदम बअर की एन होरमारिन एंग्है सांसी जतर ले और ओंगोन जय धर्मेस। दव संदेश अक्कुन सचमुच नमा गे अख़ना रई कि नम्है धर्म ता आलारिन, नम्है समाज ता आलारिन, नम्है ख़ोंड़हा ता आलारिन, होरमारिन स्वयं गही धर्म के प्रति पक्का विश्वास और प्राकृतिक ही नाम पुजारी आलर हिकदत तो प्राकृतिक ही शक्ति गने नाम दव से उज्जोत ओक्कोत रओत और नाम एकत्रित और संगठित और व्यवस्थित रओत। देख, जय चाला आयो। जय चाला।